आई भैया हम बिट्टू तिवारी पूरी यूपी बिहार झारखंड अथवा जहाँ तक भी भोजपुरी के सुने वाला जाने वाला लोग बानी सब लोग के हाथ जोड़ के प्रणाम करता नहीं। और आज बड़ा ही सौभाग्य के बात बा आर सीरीज नैन्सी म्यूजिक के माध्यम से हमने के लाइव वीडियो शूट हो रहा बा जना के रिकॉर्ड कर रहा बानी बड़ भैया हमारा राज कपूर तिवारी जी बाबा के भी बार बार हम गोड़ लागता नहीं। हमरा आशा ना पूर्ण विश्वास बा ई गीत रवा सबके पसंद आई आपन दुलार प्यार सने है लड़का के देहब सभे जौना में हमरा साज बाज संगतिया लोग सेवा कर रहल बानी नाल पर संगत करता रे ओहे पुरानका ठेकैता हमार जीवन के संगतिया रंजीत बबुआ तबला पर संगत करता नहीं बड़ भाई मितेंद्र मिर्नाल जी जोरी पर हमरा गुड्डू जी सोनू जी और बेंजू से संगत करता नहीं बड़ा ही सुंदर लयदार जाने माने कलाकार बड़ भैया धासु धर्मेंद्र जी और किलारनेट पर संगत करता नहीं बागी बलिया उत्तर प्रदेश के धरती से हमरा खजमू भैया जी कौन नहीं जाना था गीत संगीत की ओर सबके लिए चलता नहीं। एगो गीत के भाव बा एगो लड़का एगो लड़की के प्रेम रहल हो बरियारी लड़की के घर वाला शादी कहीं और तय कर दिले बाड़न लड़की के शादी जब होता लड़का विवाह के मंडप पर जाके झर झर रोता अपना प्रेमी के रोल देख के लड़कियों के जब बर्दाश्त नहीं के भइल अपना सखिया से कहती है कि सखी अतना वो हमरा से प्रेम करेले शादी भला ही हमार होता लेकिन वो अपना दिल से हमरा के भुलाई नहीं। लड़किया कहती है का मास्टर जी लड़किया अपने सखी तक कहती है कि सखी दरे नरे ना लड़किया कहती है कि सखी अतना वो हमरा से प्रेम करेला कि कहता कि तू ससुराल चली जेबू तो हम तारा बिना जियब ना जहर माहौर खा के हम मर जाए कहती है का कहती है मास्टर जी कि कहेला खा लेब महूरवा हरे जईबू जे छोरी के ससुरवा वाह वाह लड़किया कहती है कि सखी कहत का अरे कहे लखा ले महूरवा अरे जईबू जे छोरी के ससुरवा कहे लखा ले महूरवा जईबू जे छोरी के ससुरवा काहे भूल गइलू बचपन के प्यारवा प्यारवा अरे प्यारवा हाथवा में ले ले बाजा रावा देख के लागे बड़ी डरावा मारो के बात धई के रोवता सखी देख मोरला भरावा
लड़किया कहलिए सखी शादी हमार तय हो गइल बा, लेकिन साच अगर दिल से पूछो तो हमारो मन दूसरा से शादी करे के नहीं थे। हम ओकरा सतना प्यार करिले, ओकरा बिना रहल जात बा ना, लेकिन घर के लोग के इज्जत बचावे खातिर बरियारी हम शादी करता। कहतिए का मुन्ना भैया तो घरवा के लोग के बानी इज्जती बचावो आ सामने बखारा बाकी नहीं बतियाव। घरवा के लोग के बानी इज्जती बचाव सामने बखारा बाकी नहीं बतियाव। भड़केला धक धक जियारवा आवे के कहतनिया रवा। कैसे जाई हम ओकर पजारवा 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 हाथवा में ले ले बाजारवा देख के लागे बड़ी डरावा। मारो के बात धई के रोवता सखी देख मोर लाभारवा। लड़किया कहलिए सखी ओकरा के तू नहीं खुजानत भले, लेकिन हम ओकरा के भीतरी से जानत तानी। ढेर दिन ओकरा जरे बितौले बानी, हम जानत तानी वैसन पागल दीवाना हो कि हमारा खातिर कुछ कर सकत, कुछ हमरा खातिर कर दी। कहती है काहे बबुआ तो पागल दीवाना होवे बिट्टू तिवारी। हर शर्मा मृत्युंजय शादी होता बड़ी यारी। दीवाना होवे बिट्टू तिवारी शर्मा मृत्युंजय शादी होता बड़ी यारी। रोबोट बाटे तू कफार हो फिर कब होई नैना चार हो। चेहारवा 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 हाथवा में ले ले बा जहारवा देख के लागे बड़ी डरावा। मारो के बात धोई के रोवता सखी देख मोर लाभारवा। धोई के रोवता सखी